थी चवे मां तॾहिं अचां थो, ओ दिल थी चवे मां तॾहिं अचां थो, एॾो पंध दिलदार करे। जी ही रस्तो वञे थो उस्ताद शबीर समू जे घर। उस्ताद शबीर समू सिंध जो तमामु बहितरीन आर्टिस्ट ऐं गज़ल जो तो तमामु बहितरीन आर्टिस्ट। ख़बर नाहे छा थियो जो उस्ताद ईअं ई गुमनामीअ में हलियो वियो, मायूसीअ में हलियो वियो, जो हाणे ॾाढी जेको अबतर हालतुनि में ज़िंदगी गुज़ारे पियो। असां गॾिजी वञूं था, ॾिसूं त उस्ताद जा हालात बि कहिड़ा आहिनि ऐं हुन जा ख़्यालात बि कहिड़ा आहिनि, उहे वरी उते पहुची तव्हां सां वंड करियूं था। खुशबू जुड़ामी फई रहिजी वियो गुलाब रुगो, खुशबू जुड़ामी फई। ही खस्ता हाल जेको घर आहे उहो उस्ताद हाणे इते ई रहे थो। उस्ताद बिस्मिल्लाह। हर ॾींहुं ॾुखने में गुज़रे थो, हर ॾींहुं ॾुखने में गुज़रे थो, हर रात रोअण में भगल टुटल थी वियो छा उस्ताद घर सफ़ा? खमीर जी मोहब्बत न मुखां तुंहिंजी न मोहब्बत विसरे थी। न को संगती न को साथी अकेलो मां गुज़ारियां थो, न को संगती न को साथी अकेलो मां गुज़ारियां थो, क़यामत जूं घड़ियूं सुहिणा, क़यामत जूं घड़ियूं सुहिणा, दुखनि में ॾींहं कारियां थो, न को संगती। उस्ताद साईं तव्हांजी तमामु घणी जेका अरसे खां ख़ामोशी आहे फ़न जे तरफ़ पहिरियां तमामु घणो पॉपुलर हुयो। जंहिं ज़माने में सॼो सोशल मीडिया ऐं वायरल जेके चवंदा आहियूं उहो न हुयो, त उन ज़माने में कैसेटी दौर जी ॻाल्हि था कयूं। उन ज़माने में शबीर समू जो आवाज़, आलाप, चूंड शाइरीअ जी उहा तमामु आला हूंदी। हाणे अचानक ख़ामोशी में हलिया वियो, हिन जो छा सबबु आहे? सबबु कोई बि न आहे ऐं ख़ामोशीअ में बि न आहियूं। बहरहाल थोरो इअं सम्झो त मीडिया खां थोरो साइड थी वियासीं। हाणे जेको इहो फ़न कयूं ईअं सम्झो त प्रोग्राम या कैसेटूं जो विथी थी, हाणे त ज़ाहिर आहे को ऑडियो लेब आहे का ईअं ई आहे यूट्यूबनि, इन जी कैसेट जी त रिकॉर्डिंग न हूंदी। कैसेट जी न आहे अॼुकल्ह, कैसेट त ख़तमु थी वई न, वरी उन खां पोइ CD वरी DVD इहो सभु ख़तमु थी वियो। हाणे अॼुकल्ह यूट्यूब चैनल आहे ऐं पंहिंजो इहो बसि इहो ई थो हले। तव्हांजो मशहूरु त तमामु घणा जेका न कलाम आहिनि, तव्हांखे पाण किथे लॻो त मुंहिंजी फलाणी शइ ॾाढी हिट थी माज़ीअ में? हज़ारे आहिनि न मशहूरु, त हिकु ॿ थोरा। असां हाणे अचूं पिया रस्ते में इहो गुफ़्तगू कंदा पिया अचूं, तॾहिं मां पुछियो। हज़ारे आहिनि मशहूरु न असांजा, रेडियो ते, PTV ते, कैसेटुनि में गज़ल गीत वायूं, अलाए केतिरो कमु कयो आहे। उहो त पाण खे को पसंदि हुजे उहो ॿुधायो। पसंदि सभु गज़ल गीत बि ईअं सम्झो जीअं माउ खे ॿचा प्यारा हूंदा आहिनि, ईअं ई असांखे पंहिंजा असांजी ॾिनल हूंदी आहे हिकु हिकु गीत ते। रम्ज़ सुणा मां छा सम्झां, आसान बिया दुश्वार बिया, तुंहिंजे वाइदे ते एतबार करो, तुंहिंजे वाइदे ते एतबार करो, इकरार बिया इनकार बिया, तुंहिंजी रम्ज़ सुणा मां छा सम्झां। वाह वाह। तव्हां शुरू में नौजवान असांजा शाइर आहिनि, हाणे त उहे बि माशाल्लाह मेच्योर सीनियर आहिनि। जवाद जी जवाद जो गज़ल बि ॻायो। तोखे चाहियो से ज़िंदगी वांगे तू न हासिल सघे खुशी वांगे, तोखे चाहियो से
ज़िंदगीअ वांगे। वाह वाह, तमामु ज़बरदस्त। उहो ई आलाप, उहे शयूं। छा सबब आहे महफ़िलुनि खां दूरी का अख़्तियार कई अथव? कंहिं चयो पाण करे वियो आहे उस्ताद? महफ़िलूं दरअसल में हालात कुझु अहिड़ा थी विया आहिनि असांजे मुल्क जा, ख़ासि करे असांजी सिंध जा, छो जो मईशत असांजी तबाह थी चुकी आहे। माण्हू वीचारा पंहिंजीअ में ई पूरा आहिनि, ॿिनि वेलनि जे मानीअ में त हाणे राग आहे हिकिड़ो शौक़ु। हाणे माण्हू धीउ पुट ई सुरनि सां परणाए थो त राग काॾों माण्हू वीचारा इहो त ख़ैर परेशान। तव्हां माण्हुनि जो भरम था रखो, न त तव्हां सुरीला फनकार आहियो। बेसुराई रीवूं ऐं वीवूं गाॾियूं तव्हां था वतन, इन्हनि मां पैसनि जूं भरियूं ॿधियूं था वञनि। उहे त वरी मस्ख़रा आहिनि, फनकार त आहे नी कोन। ईअं न कयो न, ॾिसो अॼुकल्ह कॉमेडी था ॿुधनि माण्हू, राग नथा ॿुधनि। जेका संजीदगी गैर ख़तमु थी मयारी वई आहे शइ आहे न, गैर मयारी शइ असांजे समाज में हर फील्ड में उहा मथे उभरी आई आहे। तव्हां शुरूआति नुहाखानी खां कई? गॾियल ई बसि ईअं सम्झो। नुआखानी त हिकिड़ो मुंहिंजो पंहिंजी मज़हबी हवाले सां मुंहिंजो एलशियत सां वास्तो आहे, उनजे करे बचपन खां वठी वेंदा हुआसीं पिणनि ते। पोइ 12-13 सालनि जी उमिरि में पोइ मां नुआ पढ़णु शुरू कया हुते रतगरे, मुंहिंजो असली ॻोठु रतोदरो आहे। सही। पोइ नुआ पढ़ंदो 15 साल जी उमिरि में वरी पोइ मां उस्ताद जो शागिर्दु थियुमि, उस्ताद गुज़र अली खान जो। 15 साल। गुज़र अली खान सांगड़ वारो? न, ही उस्ताद दायो लाड़काणे वारो, उस्ताद मंज़ूर अली खान साहब जो शागिर्दु जेको उस्ताद मुरादवाण में रहंदो हो। बिल्कुलु। पोइ उस्ताद जा नोबल शागिर्दीअ में वियासीं। पोइ 20 साल खनि उस्ताद जेसिताईं हलाया। 20 साल उस्ताद न, मां आख़िर उस्ताद मरण घड़ीअ ताईं मां उस्ताद सां गॾु रहियुसि। सिलेक्शन केरु कंदो हुयो? शाइर अची पाण ॾींदा हुआ या तव्हां कंदा हुआ? शाइरी में पाण कंदो हुउसि। यानी मुंहिंजी इहा हूंदी कोशिशि त जंहिंजी बि सुठी शइ आहे उहो केर बि हुजे, भली अणॾिठल हुजे ॾिठल हुजे। मां त अहिड़ा जेके मरी वियल वीचारा गुज़ारे वियल हिन दुनिया मां शाइर, उन्हनि जा बि ॻाया कलम। यानी को सुठो काथे ॿुधो कंहिंजे वातऊं ऐं सुठो लॻो त भली उहो गुज़ारे वियल हुजे, मां उन शेरल भटे जा जीअं ॻाया उहो गुज़ारे वियल आहे। हिन महिल उनजा मालिक बि मां न ॾिठा आहिनि, पर मां ॻाया, सुठो लॻो त। माना इन ट्रेंड खां तव्हां पासे ते हुयो त पैसा वठी करे? पैसनि जो त तसवर बि न हो न असांजे त हुन में। इहो हाणे आहे, इहो पैसा अॻे किथे। हाणे त उहो लिखी था ॾियनि पाण ई गाइणा बि, चवंदा फलाणे जो नालो लिखी उहो विझनि था। असांजे ज़माने में इहो, असांजे ज़माने पाक साफ़ कमु हूंदो ऐं रूहानियत वारो, ऐं दिलि सां ॻाईंदा हुआसीं, शाइर बि दिलि सां लिखंदा ऐं कंपनियुनि वारा बि दिलि सां महिनत कंदा। पोइ तॾहिं वञी सुठी शइ मार्केट में ईंदी ऐं सुठा माण्हू मूंखे लाइक कंदा। तव्हांखे औलाद घणी? औलाद मूंखे 3 नियाणियूं आहिनि। अच्छा अच्छा, उन्हनि में का नात खानी करे या पंहिंजो नुहा खानी करे? आहिनि पंहिंजा ॿाहिरनि जा घर, या साहुरा जा मामा मुंहिंजा जा इहे पंहिंजनि घरनि में वेंदियूं आहिनि त पोइ उते पढ़ंदी आहे नियाणी हिकिड़ी मुंहिंजी। माशाल्लाह। महफ़िलूं तव्हां कयूं जाम, ऐं महफ़िलुनि जा माण्हू जेके आहिनि उहे बि तव्हांजे पोइते वञण जो हिकिड़ो माण्हू सबबु इहो था चवनि त उस्ताद जो पंहिंजो रवैयो ॾाढो ख़राबु हूंदो हुयो उन महिल, उरूज जंहिं महिल हूंदो। न साईं, माण्हू त हाणे अलाह मां बि ख़ुशि न आहिनि। माण्हुनि जा त पंहिंजा राया आहिनि, अलाह साईं सभिनी खे वधाए। हक़ीक़त में तव्हां बि मूंखे ॼाणो था, या जेके बि मूंखे जंहिं ॾिठो हूंदो उन खां त मां ज़िंदगीअ में न विसरियो हूंदो। असां फ़ुकरा ई ज़िंदगी गुज़ारी आहे। असां आज़ादार माण्हू आहियूं, हेठि वेहण वारा आहियूं, हेठि सुम्हण वारा आहियूं। असां त फ़क़ीर माण्हू आहियूं। मुंहिंजो पीउ फ़क़ीर, मुंहिंजो मां 15 सालनि जी उमिरि में उस्ताद फ़क़ीर, मां त सोबत ई फ़क़ीरीअ में रहियुसि, त मां कीअं अहिड़ी क़िस्म जो थी थो सघां तरड़ो। ॿियो तव्हांजे बारे में इहो मशहूरु, बल्कि हर फनकार जे बारे में मशहूरु आहे त साईं उरूज महिल हिननि खे पैसा जाम मिलंदा आहिनि, पोइ इहे नछे पते में विञाए छॾींदा। न साईं, इहा बि ग़लति आहे। छा आहे त बेसिकली पैसो असां बि तमामु घणो कमायोसीं, ईअं न आहे त कोन कमायो आहे महफ़िलुनि में। छा आहे त असांजे वरी पंहिंजा घरू हालात अहिड़ा हुया जो असांजो वाल साहब हिकु ग़रीब मिसकिन माण्हू हो, शहनाई वॼाईंदो, घर बि मसवाड़ ते हूंदो। असां 7 भाउर हुयासीं पाण में, सम्झो था न, ऐं हिकिड़ी भेण। सुठनि माण्हुनि वांगुरु ज़िंदगी बाबा असांखे पालियो, माना सुठे तरीक़े सां पढ़ियासीं बि। यकीन करियो मूं वटि लख रुलंदा, तव्हां मुंहिंजे शागिर्दनि खां पुछंदव न, उहो ई तव्हांखे ॿुधाईंदो भाउ उस्ताद वटि लख रुलंदा। ऐं मुंहिंजो ॿियो त मुंहिंजी एॾो मां सखी रहियो आहियां जो मुंहिंजे दर तो कोई ख़ाली न मोटंदो। सभई त डेली मूं वटि ईंदा, को न्याणी जी शादी आहे, को बीमार आहे, को हीअं। इहो मां मीडिया जे थ्रू थो चवां त कोई मुंहिंजे
ख़ाली न मोटंदो, सवाल ई पैदा न आहे। ऐं महिमान नवाज़ी साईं जवाद वारा सॼो सॼो ॾींहुं मूं वटि वेठा हूंदा त 50 माण्हू त वेले ते मानी खाईंदा। ऐं मां सॼो ॾींहुं मुंहिंजी वरी ॿी क्वालिटी इहा रहंदी त मां केॾो बि उजागियल हुजां, साईं जवाब बि हिन ॻाल्हि जो शायदि आहे। ॿियो मुंहिंजे वाल साहिबु जॾहिं राग जो मूंखे ॾिठईं जुनून शौक़ु, पहिरीं त बाबा जलींदा हुआ त बाबा हे कमु बेकार आहे, हिनजे वेझो बि न अचो, असां हेॾी महिनतूं कयूं आहिनि, असांखे छा मिलियो आहे, असां हेॾो लोड़ियो आहे। मुंहिंजो वाल साहिबु तमामु वॾो उस्तादु, अहिड़ो पाकिस्तान में न थींदो, हाई लेवल जो शहनाई उस्तादु, जो। शहनाई जो। हा। पोइ बाबा ॾाढो रोकींदो हो मूंखे। जॾहिं सफ़ा ॾिठईं त इन थो मिड़े, पोइ बाबा चयो त हाणे हिकिड़ो शर्त मुंहिंजो अथई त पढ़ाई न छॾींदे, इहो मूंसां वाइदो कर, राग बि सिखंदे पढ़ाई बि कंदे त पोइ अदा तोखे कंहिं सुठे उस्ताद वटि छॾियां थो। अहिड़ी तरह सां BA तालीम बि कयमि, ईअं न त बाबे सां राग। BA ताईं तालीम, हा, मूंखे सूबेदारी नौकिरी मिली, ASI जी नौकिरी मिली मोहतरमा जे पहिरें दौर में, GST मिली, कैडेट कॉलेज में म्यूज़िक टीचरी मिली, 3 नौकिरियूं मिलियूं। मां छॾी, बसि हिन शौक़ में हुयासीं न, उहे बसि छॾे छो? बसि न मूंखां न थींदी, बसि हिन महिल दबंग सूबेदार लॻा वेठा हुजो। उहो त सही आहे, पर अलाह साईं हिन महिल बि इज़त रखी आहे मौला, पर हा। नसीब अच्छा, जी उहे ॻाल्हि। छॾींदा वियो सभु नौकिरियूं टई? बसि सभु छॾियमि न, असां उहे कमु चढ़ियल आहे, नौकिरियूं हलूं लाड़काणे बसनि ते, वरी चन्ना पुल ते, वरी चन्ना पुल खां साईं वरी कैडेट कॉलेज, लिफ्टियूं अॻे सुवारे जा हेॾा हुया, पोइ त वॾी तकलीफ़ ईंदी। नौकिरियूं त तव्हां एतिरियूं कयूं, हा, तव्हां शादियूं घणी कयूं? शादी हिकिड़ी आहे मुंहिंजी। अच्छा, हा, फनकार अक्सर 2 3 बसि हर कंहिंजो पंहिंजो मिज़ाज आहे। हालांकि मूंखे पुट जी औलाद बि न आहे, जे मां कयां त करे बि सघां वटि पियो, जवाज़ बि हाणे बि चयो। करे सघां थो, अहिड़ी ॻाल्हि न आहे। पर मतिलबु बसि दिलि न चयो कॾहिं, अलाए छो, बसि घर वारी मुंहिंजी वीचारी, मां चयो कंहिंजी दिलि छो तोड़िजे। कचहरी मुख़्तसिर त ॾाढी सुठी थी उस्ताद। तव्हां ज़ाहिर उर्दू गज़ल बि ॿुधंदा बि हूंदव, ॻाईंदा बि हूंदव? ज़रूरु ॻाईंदो आहियां। सुठो जेको तव्हांखे पसंदि हुजे, जेको तव्हांजी दिलि चवंदी हुजे, उहो त असांखे। टूट जाए न भरम, टूट जाए न भरम, होंठ हिलाऊं कैसे, हाल जैसा भी है लोगों को सुनाऊं कैसे, वाह वाह। टूट जाए न भरम। सिंधीअ में तव्हां भले तव्हांजो कंहिंजे ॿिए जो, जेको तव्हांजी दिलि खे, पंहिंजी दिलि खे अवाम खां वठी, असांजी पसंदि खां वठी। चांदोकीअ में तूं छो उदास आं, वाह। चांदोकीअ में तूं छो उदास आं, छो हाल अहिड़ा कया अथई चांदोकीअ, तोखे कंहिं चयो त तूं प्यार कर, एॾा सारे सिंगार कर, तूं छो उदास आं, चांदोकीअ। धुन नहीं ठाही या अथव? नहीं ठाही। हाणे अञा ताईं कंपोज़िंग कयो था? उहो कंदो आहियां, धुनूं कमु ठाहींदा कंदा आहियो? आहियूं, बसि कॾहिं दिलि चवंदी आहे त वरी करे वठंदा आहियूं। पंहिंजी का हिते ई बैठक में या क्लब हिते जिते घुमंदे बि ठही वेंदी आहे धुन, पंधु कंदा आहियूं बि ठाहींदा आहियूं, भाॼी घर जी वठणु वेंदा आहियूं ठाहींदा आहियूं। वाह ज़हन में त ख़्यालु कमु फिरंदो आहे न। वाह वाह। मंज़ूर सखियाणी साहिबु हर फनकार मुंहिंजूं धुनियूं ॻायूं आहिनि, उन्हनि बि ॻायूं आहिनि? उन्हनि बि मुंहिंजूं ॻायूं आहिनि, आपदा परेड बि ॻाई आहे? सभिनी ॻायूं आहिनि। हुमेरा चना ॻायूं आहिनि, समीना कमल ॻायूं आहिनि, बरकत भट्ट ॻायूं आहिनि, मंज़ूर सखियाणी साहिबु ॻायूं आहिनि, नाला कंहिं जलाल चाॾे ॻायूं आहिनि,
फौजियार सुमिरे गायूं आहिनि कंहिंजा नाला गुलशेर तीवणे गायूं आहिनि नाला वठंदुमि त सभु फ़र्क़ु सभिनी ॻायो मां कंपोज़र बि हाई लेवल जो इहो मां रहियो आहियां पंहिंजे वक़्त में। हाणे मुस्तक़बिल तव्हांजे लाइ छा सोचियो आहे त तव्हां अॼुकल्ह फ़नकार न पंहिंजा पंहिंजा यूट्यूब चैनल था खोलनि ऐं इहो यूट्यूब चैनल मुंहिंजो बि आहे खुलियल पर मां हुन ते थोरो तवजो घटि ॾिनो हुउमि। हा हाणे इरादो कयो आहे त हाणे ॻाइण बि ॿुधायोमांव त काफ़ी अर्सो मूं विच में ॻाइण पाण बि झको करे वियुसि। केतिरो वक़्तु तक़रीबन 20 साल खनि मीडिया में परे हो परे रहियासीं। महफ़िलों खां बि परे महफ़िलियूं कयूं पिया छो जो उहो त पेट गुज़ारा न उहो त गुज़रान ई असांजो उहा ॿियो को धंधो कारोबार आहे कोन उहो मजबूरी उहो कयूं पिया पर मीडिया को माण्हू पासे थो थिए त प्रोग्राम बि घटिजनि था। नंबर कयो आहे कैसेट हिकिड़ी कई आहे मुज़मिल कंपनी बि हाणे एसआर में ज़बरदस्त ऑडियो लैब में रिकॉर्डिंग आहे कराची। ॾाढो सुठो हाणे हफ़्ते खनि में इनशाला तयारी आहे वञिबो। ॾाढो सुठो सर पोइ वरी कम ॿीहर शुरू थियो त वरी साॻाई रंग थींदा ज़रूरु मौला जी महिरबानी सां। तव्हांखे अलाह वधाए तव्हांजे आलापन ऐं आवाज़नि जी असांजे सिंध खे माण्हुनि खे ज़रूरत आहे ऐं आवाज़ जो ख़ुशि हुजो तव्हां सां मिली करे ख़ुशी थी ऐं असांखे इहा बि ख़ुशी थी त अञा ताईं तव्हां जेको आहे न ॻाइण ऐं फन पंहिंजे हिते क़ाइमु आहे। मूंखे ख़ुशी थी तव्हां असांजे ग़रीब खाने ते कई आहियो तव्हांजी महिरबानी आहे यादि कयव अलाह साईं तव्हांखे वधाए साईं ईसा साहिब जी बि महिरबानी। साईं बिल्कुलु असांखे प्यारा शाइर बि आहिनि प्यारा इंसान बि आहिनि असांजा प्यारा दोस्त बि आहिनि माशाअल्लाह त सदाईं असांजे ईंदड़नि दोस्तनि महिरबान दिल सां अची परती बिन हिन सां बिटा नाता बिन हिन सां बिटा नाता नातन झगड़ा का छा हिक रात दिसंबर